नाज़रीन सिंध में मुख़्तलिफ़ सियासी समाजी तनज़ीमुनि पारां बरसाति ऐं बोड मुतासिरनि जी सहायता ऐं सननि इलाज लाइ मेडिकल कैंपू क़ाइमु करण जो सिलसिलो जारी आहे एस एस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि नवाबशाह में मर्कज़ी जमियत ते अहिल हदीस पारां हिकु निजी शादी हाल में बरसाति मुतासिरु अक़लीती बिरादरीअ जे हिकु हज़ार ख़ानदाननि में राशन तक़सीम कयो वियो अॻुवाणनि मुतासिरनि खे घरु ठहिराए ॾियण जी पिणु ख़ातिरी कराई भाऊकोसो में मीर गज़म्फर अली जखराणी तर्फ़ां मुख़्तलिफ़ यूसियुनि में मेडिकल कैंपू क़ाइमु कयूं वयूं जिते नव सौ खां मथे मरीज़नि जो बहितरीनु ऐं माहिर डॉक्टरनि चेकअप करे खेनि दवाऊं बि ॾिनियूं खानगढ़ तालके जे अॼु छहनि आख़िरी रहियल युसी भेटोर जे ॿिनि हंधनि ॻोठु हयात भमरो शाहपुर में तिबी कैम्प लॻाई वई ॿिन्ही तिबी कैम्पुनि सवें ॻोठाणनि पहुची माहिर डॉक्टरनि खां मुफ़्ति चकास कराए ऐं दवाऊं वरितियूं ज़िले काउंसिल घोटकीअ जे चेयरमैन हाजी ख़ान महिर पहुची इंतिज़ामनि जो जाइज़ो वरितो घड़ीअ असलु लॻु ॻोठु हाजी अली शहर कंडराणीअ में समाजी तनज़ीम पारां आगा ख़ान अस्पताल जे माहिर डॉक्टरनि ऐं मोहम्मद मिया सुमरो मलिहा सुमरो जे तावन सां मेडिकल कैम्प क़ाइमु कई वई जंहिं हज़ारे बरसाति मुतासिरीनि जो चेकअप करे मुफ़्ति दवाऊं बि ॾिनियूं वयूं ड॒खण भरिसां ॻोठु सोनू खटरी जे रहवासी नेगरी मलेरिया सबबु फोत थी वई एस एस यू जे रिपोर्टर जानी जतोई मुजिबि ज़ाकिर शाह जे चोॾहंनि वरनि जी धीअ मलेरिया सबबु फो थी वई आहे फोती नेगरीअ जे पीउ चयो आहे ग़रीब माइयूं इलाज लाइ पैसा न हुया नेगरीअ खे चइनि ॾींहनि खां मलेरिया सबबि तेज़ बुख़ारु हुयो जेका अॼु फोत थी वई आहे न्यू सैदाबाद में प्रेस क्लब अॻियां शहीद ग़ुलाम दस्तगीर मेमण उर्फ़ पप्पू मेमण जे क़तल जी, जी एफ आई आर मां मुख्य जवाबदारनि जा नाला ख़ारिज करणु ख़िलाफ़ु अॼु यारहें ॾींहुं बि बुखाड़ताल कई ایس एस एस न्यूज़ जे रिपोटर ज़हीर अहमद सोहू मूजिब डी एस पी सराज लाशारी ऐं न्यू सैदाबाद पुलिस ख़िलाफ़ु हलामती बुखड़ताल जारी रखी वई जंहिंमें शहीद पप्पू मेमण जे वारसनि समेत शहरनि में, में, में शिरकत कई उन मौक़े ते मेमण बिरादरी जे मंज़ूर मेमण अब्दुल रज़ाक़ मेमण ऐं अनवर मेमण मीडिया खे ॿुधायो आहे त शहीद पप्पू मेमण जे बाहसर क़ातलनि खे इलाइक़े जे बा सर, सर शख़्सियतुनि जे टेक हासिलु आहे जेका एफ आई आर मां ॼातलु सुञातलु जवाबदारनि जा नाला ख़ारिज कराइण जूं कोशिशूं करे रहिया आहिनि सिंध हुकूमत खे घुर्जे त कराची में उन्हनि बोर्ड मुतासिरीनि खे हिते मुस्तक़िल तौर ते आबादु करे जिनि जो पोइ ते कुझ बि नाहे बि छो मज़दूरी करे पंहिंजो जो पेट पाले रहिया आहिनि उन्हनि धरती वासियुनि खे पका घर ठाहे ॾिना वञनि त सुकून सां ज़िंदगी गुज़ारे सघनि एस एस न्यूज़ जे रिपोर्टर नबी बट ख़ासि केली मुजिबिबहिड़नि ख़्यालनि जो इज़हार सिंध अवामी सत जे सरवान महडाई गुलशन टेंट सिटी पहुची मुतासिरु ख़ानदाननि सां मुलाक़ात दौरान सहाफ़नि सां ॻाल्हाईंदे उन मौक़े ते महिराई चयो आहे त हिन कैम्प में वेठल सभई ख़ानदाननि खे हिकु वेलो मानी ॾिनी पई वञे सरकार तर्फ़ां का बि सहूलियत हुननि खे मुयसरु न आहे सिंध हुकूमत खे घुर्जे त मुतासनि जी वाहर करे सखर जी अदालत में समाजी अॻवान मुफ़्ती आज़म महर पारां पब्लिक हेल्थ ऐं मुंसिपल سکھر सखर داخل दाख़िल कयल पटीशन जी ॿुधणी थी अदालत पारां पब्लिक हेल्थ सखर जे ऑफ़िसरनि ते मोटरूं न हणाइण ते कावड़ जो पिणु इज़हार कयो अदालत मुंसिपल कमिशनर सखर खे पाणी कढाइण ऐं सफ़ाई कराइण जो हुकुम ॾिनो बुधनी दौरान मुंसिपल कमिशनर सखर मोहम्मद अली शेख पब्लिक हेल्थ जा ऑफिसर एक्सीएन हफ़ीज़ु मेमण एस डी ओ विजयकुमार इंजीनियर अब्दुल कदीर शेख ऐं ॿिया अमलदार बि पेश थिया फर्स्ट एडिशनल जज मुंसिपल कार्पोरेशन सखर ऐं पब्लिक हेल्थ जे समूरनि ऑफिसरनि ऐं अमलदारनि खे पटींदे कावड़ जो, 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 जो इज़हारु अदालत सॻुरीअ पब्लिक हेल्थ सखर ऐं मुंसिपल कारपोरेशन जे समूरनि ऑफ़िसरनि खे पुराणे सखर जे मीराणी पाड़े में ड्रेनेज जूं ॿ लथलु मोटरूं लॻाइणु ऐं नालनि जी सफ़ाई कराइण हुकुम जारी कयो उस्तान वे वेझो प्यारोल शहर में डिप्टी कमिशनर टंडू अलाहार ऐं असिस्टेंट कमिशनर झंडो मरीज जे हुकम ते सस्ते अटे जा स्टॉल लॻाया विया एस एस न्यूज़ जे रिपोर्ट ए जी आकलाणी मुजिबि मुख़्तियारकार ग़ुलाम शबीर मिर्ज़ा जी निगरानीअ में संदसीम ज़िले हुकूमत पारां सब्सिडी तहत अटो पंजहठि रुपिया किलो जा स्टॉल लॻाए आवाम खे रिलीफ ॾिनो मुख़्तियारकार झंडो मरी चयो आहे अटो स्कीम तहत तालके झंडो मरी मुख़्तलिफ़ शहरनि ऐं ॻोठनि उस्त्मान शाहूड़ी ऐं मीराबाद में स्टापनि دے ॾह किलो जो थेलो छह सौ पंजाहु रुपिया विकिणो करे आवाम खे सहूलियत फराहम कई पई वञे मीरपुर माथुर में पी पी एच आई अस्पताल जिमकानी मुंतिलीअ ख़िलाफ़ु सिंध सुजाक नौजवान तहरीक तर्फ़ां डिप्टी कमिशनर जे ऑफ़िस आॾो एतिजाज कयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर माशूक छॾण मूजिबि उन मौक़े ते अॻुवाणनि नसरु गॾाणी अब्दुल मजिद कादिर चन्नड़ अली नवाज जलबाणी सिकंदर समीजो ए वक़ार बोजदार मीडिया के बुधा है पीपीएचआई सेंटर एक वडेरे के खुश करण खातिर घोटकी शिफ्ट कोशिश की रही है जो कबूल ना डखंड भरसा बडो में जश्न ईद मिलाद नबी अलैहि वसल्लम के हवाले से शानदार रैली कड़ी वही एस एस न्यूज़ के रिपोर्टर जानी जतोई मूजब रैली की अगवाणी फ़क़ीर महबूब अली लोलाई निसार अहमद सजाद मीराली एन कई रैली मुख्तलिफ गोठन गोठ सोनू खटरी फ़क़ीर दिल मुराद खरूस ग़ुलाम रसूल खरूस ख़ान कल्होड़ो ऐं अमीर बख़्श जे हो खां थींदी ड्रखणु पोती रैलीअ में सवन जी तइदाद में आशग़ाने रसूल सली वसलम शिरकत कई नात ख़ान फ़क़ीर महबूब लोलाई ऐं हाफ़िज़ अब्दुलरशीद क़ासिमी नातूं पढ़ियूं मीरपुर साकुर जो ॻोठु ईसा ख़ासिकेली जी प्राइमरी स्कूल जी हालति ज़बून हुअण सभु ॿार खुलियल आसमान हेठि तालीम पाइण मजबूर बणियल आहिनि एस एस यू सी रिपोर्टर सिकंदर शेख मौजूब गवर्नमेंट प्राइमरी स्कूल ईसा ख़ासिकेलीअ जे स्कूल में ॿार खुलियल आसमान हेठि तालीम पाए रहिया आहिनि ॻोठाणनि ॿुधायो आहे स्कूल में काफ़ी वक़्त खां ज़बून हालति इमारत में ॿार तालीम पिआाईंदा हुआ जेका बरसातुनि पवण करे पटि पइजी वेई इमारत जी जल्द मरम्मत कराए ॾिनी वञे बिरया रोड गवर्नमेंट बॉइस हायर सैकेंड्री स्कूल में उस्तादनि ऐं लोअर स्टाफ जी रिटायरमेंट ऐं बदिलियूं थियण संदन मान में अलविदाई तक़रीब मुनक़िद कई वई एस एस न्यूज़ जे रिपोर्टर कामरान अली मूजिब रिटायर थियंदड़ मुलाज़िमनि खे सिंध जी सूखड़ी अजरक टोपियूं ऐं ॿिया तोहफ़ा ॾिना विया उन मौक़े ते स्कूल जे हेड प्रोफेसर ज़ुल्फकार अली कीरियो अब्दुलशकूर कीरियो मोहम्मद बख़्श सहतो मंज़ूर महर ऐं ॿियनि ख़िताबु कयो उन मौक़े ते आबिद मिरजत महमूद सुमरो अलह ॾिनो मरी जमील आराई ऐं ॿिया शाहपुर दरपुर में जशन ईद मिलादुबी सलाहु वसलम जे शान में मासूम ॿारनि जी रैली कढी वई जंहिंमें सवें मासूम ॿारनि शिरकत कई एस एस न्यूज़ जे रिपोर्टर ग़ुलाम फारूक शाह मुजिबि रैली रिज़वान अली सैद मीर मुहम्मद शाह आसिफ़ पंवर ऐं दिलबर हाजाणू जी, जी अॻुवाणी में कढी वई रैलीअ में नबी पाक सली वसलम जे शान में नातूं पेश कयूं वयूं